संगवारी हो, आज के ये वीडियो में हमन पढ़बो भिन्नों का भाग, वो भी चित्रात्मक निरूपण में। ठीक है, भिन्न के भाग कैसे होथे ओला हमन चित्र के माध्यम से समझबो। ठीक है, भिन्न ला अंग्रेजी में फ्रैक्शन बोलथन, भाग ला डिवीजन बोलथन, चित्रात्मक ला बोलबो पिक्टोरियल, और निरूपण मतलब होथे दर्शाना, तो ओला बोलबो रिप्रेजेंटेशन। ठीक है, तो भिन्नों का भाग ला का पढ़बो? Division of fraction. चित्रात्मक निरूपण ला पढ़बो पिक्टोरियल रिप्रेजेंटेशन। ठीक, अब भाग मतलब का होथे? जैसे आप मन ला बोले जाए कि 6 म 2 के आप मन भाग करव। ठीक है, तो एकर ये अर्थ है कि जैसे छह ठो गोला हवय, ठीक है, तो एकर 2-2 के कितना समूह बनाए जा सकथे? ठीक है, तो जैसे हमन हा ये एक समूह बनीच, ये दो समूह बनीच, अब ये तीन समूह बनीच, 2-2 के, है ना। तो एक, दो, तीन समूह बनीच, जेकर सेती एकर उत्तर आथे 3। ठीक है, वैसे जब आप मन इसे भाग करके देखथव तो 2 के पहाड़ा इसे पढ़, 6 ले ज्यादा मत होए, तो 2 तिया 6। तो ये वाला कंडीशन में भी हमन ला उत्तर 3 प्राप्त होथे। ठीक है, तो समूह बनाना ये हा साधारण तरीका होगे। ठीक है, अब आप थोड़ा से आगे बढ़थन। अब जैसे मान लो कि ये 3 हवय, ठीक है, 3 में भाग दवा आप मन 1/2 के। ठीक है, तो ये का बोलत हे कि 3 ला आधा आधा करके के हिस्सा में बांटे जाथे। तो मान लेथन ये तीन ठो इसे हमर मेर गोला हवय, ठीक है, तो एला आधा आधा हिस्सा में कैसे हमन बांट सकत हन? ठीक है, तो एकर का ही उत्तर है, ये है ना, अउ 2 अउ ये 3। ठीक है, मतलब हमन ये तीन गोला ला या फिर बोलन तीन रोटी ला जब आधा आधा हिस्सा के एकर समूह बनाबो तो 1, 2, 3, 4, 5, 6। ठीक है, तो छह ठो समूह ओकर बनथे, ओला छह बार हमन का कर सकत हन? बांट सकत हन वो 3 ला। एकर सेती एकर उत्तर कतका आही? ये मेरा 6 आही। अब कैसे आही? तो 3 लिखा है, ठीक है, तो का होथे जब हमन हा, एला ए मेर बतात हूँ, जब हमन भिन्न ला हल करथन तो जो भाजक रहिथे, है ना, ओकर अंश अउ हर ला बदल देथन त ये चिन्ह भी परिवर्तित होथे। ठीक है, ये ह का हरे? भाज्य हरे। ठीक है, ये मा हमन भाग देवत हन, काकर देवत हन? ये 1/2 के, तो ये ह का हरे? भाजक हरे। ठीक है, तो ये ह आगे जाके कैसे हल होही? 3, है ना, और ये 2 ह लिखाही ऊपर मा और ये 1 ह लिखाही नीचे मा। ठीक है, अब ये चिन्ह भी बदलही तो गुणा होगे, तो यही हो जाही 3 दूनी 6। ठीक है, 1 ला लिखव या मत लिखव, काबर कोई भी संख्या में 1 के भाग दहा तो कोई ओकर मान में परिवर्तन नहीं आवे। ठीक है, या फिर आप मन ला करके दिखावा तो जैसे 6 में 1 के भाग दव, 1 छक के कतका होगे? 6, कतका मिली? 6, तो एकर मतलब भी का हरे? 6। ठीक, तो अभी तक हमन हा ये छोटे छोटे तरीका ला समझेन, जैसे 3 ला अपन आधा आधा करके कैसे बांट सकत हन, छह ठो गोला ला 2-2 के कैसे समूह बना सकत हन। ठीक है, अब थोड़ा से आगे बढ़थन। अब जैसे बोला हूँ कि ये 2/3 में आप मन ला भाग देना है 1/6 के, ये मेर लिख देथन तो ज्यादा अच्छा रही। 2/3 में हमन ला भाग देना है 1/6 के। ठीक है, ये हमर प्रश्न हरे। अब एमेर समस्या आथे कि कैसे हमन का करन, कैसना चित्र बनान, का करन, है ना, कि 1/6 से भाग होवय, है ना। तो वैसे ये ह का हरे? ये हरे भाजक, ये भाज्य हरे, ठीक है। और ये ला का बोलथन हमन हा? भाजक, ठीक है। तो येला हमन चित्र के माध्यम से कैसे समझ सकत हन? ठीक, तो एला चित्र के माध्यम से समझथन। ये मेरा मैं एक ठो डिब्बा बनात हूँ, ठीक है, ये प्रकार से, ठीक। अउ ये मेरा भी एक ठो भाग के चिन्ह, अउ ये मेरा भी मैं का करत हूँ, एक ठो डिब्बा बनात हूँ, ठीक है। तो आप मन देख के जान डरे होहा कि ये वाला जो डिब्बा हरे 2/3 के हरे, और ये वाला जो डिब्बा हरे वो हा 1/6 के हरे, ठीक है। तो का करथन, ये डिब्बा ल हमन इसे तीन भाग म बांट देथन। ठीक है, अउ तीन भाग में जब ये डिब्बा ला बांटेन, है ना, तो हमन ला का दर्शाना है कि एमा के दो भाग ह भरे हुए हवय, है ना, तो एकर दो भाग ला हमन भरे हुए दर्शा देथन। ठीक है, कुछ ये प्रकार से एकर दो भाग ला भरे हुए दर्शा देथन। ठीक, तो एला का लिख दंव मैं हा, ए मेर लिख देथंव 2/3। कोई डिब्बा तीन हिस्सा में है या फिर कोई भी हरे, है ना, अउ एकर दो भाग हा भरे हुए हवय। ठीक है, हाँ, अब आप मन ला का करना है कि अब ये तीन हिस्सा जब हम खड़ी खींचे तो आप मन का करव, एकर हर म का है, 6 हवय। ठीक है, तो छह लकीर आप मन ऐसे खींच दव, एला छह भाग म बांट दव, एक, दो, तीन, ये चार, ये पाँच, छः, एक, दो, तीन, चार, पाँच, छः। ठीक है, एला छह भाग म बांट देन। ठीक है, अब एकर ऊपर आथन तो हमन ला का करना है, छह ठो चित्र बनाना है। ठीक है, मतलब छह भाग में ये डिब्बा ला बांटना है, है ना। तो चलो एला छह भाग में हमन बांट देथन। तो एक, दो, तीन, चार, पाँच, छः। तो संगवारी हो, एला मैं का करे हूँ, अभी एला मैं छह भाग में इसे बांटे हूँ। ठीक है, अब मैं बताना चाहत हूँ कि छह भाग में के एक भाग ह भरे हुए हवय। ठीक है, तो ये वाला भाग ला का करत हूँ मैं हा, भरे हुए ऐसे दर्शा देत हूँ। ठीक है, तो छह में के एक भाग ह भरे हुए हवय। ठीक है, अब गिनती शुरू करना है आप मन ला। ठीक है, ओकर पहली ये जो नीचे म तीन हवय, ठीक है, तो ये तीन ला आप मन ला एती बर एला तीन भाग म बांट देना है, एक, है ना, और दो और ये तीन। ठीक है, तो अब आप मन गिनती शुरू कराओ। तो देखो, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11, 12। ठीक है, 12 भाग भरे है, तो एकर सेती एमे लिख देबो 12। ठीक है, अब एती एक, दो, तीन भाग भरे है, एकर सेती एमे लिख देबो 3। ठीक है, अइसने जब हमन एला हल करथन तो ये हल कइसे होथे, देखो, ये 2/3 लिखा है तो ये 2/3 लिखा है। ठीक है, और जब भी हमन ये भिन्न म भाग ला हल करथन तो ये जो भाजक होथे ओकर अंश अउ हर ला बदल देथन। तो जब अंश अउ हर ला बदलबे तो 6 ह ऊपर म चल दिही, 1 ह नीचे म आ जही। ठीक है, और जब ये क्रिया करबे तो ये भाग के चिन्ह ह गुणा म परिवर्तित हो जाथे। ठीक, अब एकर गुणा करव तो ऊपर के गुणा ऊपर से, तो 2 छक्के हो गए 12। ठीक है, और 3 एकम हो गए 3। ठीक है, तो देखो ये आंसर ह बिल्कुल दोनों ह सही हवय। तो ये होथे गणितीय रूप म हमन एला हल करथन, और ये होथे जेला हमन चित्र के रूप से समझथन। अउ उदाहरण लेके देखथन, जैसे मैं हा आप मन ला बोला हूँ कि ये 5/6 में आप मन ला भाग करना है 2/3 के। ठीक है, तो अब एकर हमन का करथन, चित्र के माध्यम से समझथन। तो एक ठो डिब्बा बना लेथन, ठीक है, ओकर बाद भाग के चिन्ह, फिर एक ठो ऐसे डिब्बा। ठीक, हाँ, अब का करना है कि ये वाला जो है एला छह भाग में बांटना है। ठीक है, तो एला मैं छह भाग में इसे बांटत हूँ। एक, दो, तीन, चार, पाँच, छह भाग में यहाँ बंट गए। ठीक है, छह भाग में यहाँ इसे बंट गए, है ना। अब बोलत कि पांच भाग ला एकर का करना है, दर्शाना है कि भरे हुए हवय। ठीक है, तो एकर पांच भाग ला चलो दर्शा देथन। तो एला हमन हा ये तरीका से दर्शा सकत हन। ठीक है, अभी रुको, हाँ, पांच भाग ला दर्शाथन तो ये एक भाग हो गए, अब ये दो भाग हो गए, अब ये तीन भाग हो गए, अब ये चार भाग हो गए, अब ये पांच भाग हो गए। ठीक है, पांच भाग हो गए तो का लिखाही, 6/5। ठीक है, ये डिब्बा के अर्थ हरे, ठीक है। अब आप मन ला का करना है, एकर जो हर दिखत हे, है ना, वो तीन हवय, तो एला का करो आप मन इसे तीन भाग मा बांट दो, ठीक है, बंट गे हा। हाँ, अब आप मन ला का करना है कि ये डिब्बा ला तीन भाग मा बांटना है, ठीक है। तो एला हमन का करथन, तीन भाग मा बांट देथन, ठीक है। ये तीन भाग मा बंट गे, ठीक है। अब तीन भाग मा यह बंट गे। अब बताना है कि एकर दो हिस्सा ह भरे हुए है, तो एकर दो हिस्सा ला भरे हुए हमन ऐसे करके दिखा देथन, ठीक है। और दो हिस्सा ऐसे भरे हुए, तो 3/2 ये डिब्बा के अर्थ हरे, है ना। अब एकर हर म छः हवय, तो एला छः भाग म बांट दव, तो एक, दो, तीन, चार, पाँच अउ छः, ठीक है। एक, दो, तीन, चार, पाँच, छः भाग म बंट गे, ठीक है। अब आप मन ला का करना है, आप मन ला गिनती करना है कि ये डिब्बा म कितना भाग भरे हुए है। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11, 12, 13, 14, 15। तो ये मेर आप मन ला लिख देना है 15, ठीक है। अब एमा आप मन देखव, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11, 12, ठीक है। तो ये मेर लिखा आप मन हा 12, ठीक। अब एकर उत्तर का आगे, 15/12, ठीक है। तो येला अब हल करथन, तो ये 5/6 हवय, तेन ला लिखना है हमन ला 5/6, ठीक है। अब ये हा का होही, परिवर्तित हो जही, तो 3 हा ऊपर चल दिही, 2 हा नीचे आ जही। अब ये चिन्ह भी का होथे, परिवर्तित हो जाथे। जब भी हमन भाजक संख्या के अंश अउ हर ला परिवर्तित करथन, तो ये चिन्ह भी परिवर्तित होथे, ठीक है। अब 5 तिया 15, 6 दूनी 12, ठीक है। तो देखो, इहू मेर आगे 15/12 और इहू मेर आगे 15/12, ठीक है। तो ये जो उत्तर आइच वो चित्र के माध्यम से आइच, ये जो उत्तर आइच वो ह गणितीय हल के माध्यम से आइच। तो संगवारी हो, ये तरह से ये वीडियो में हमन सीखेन कि भिन्न मा भाग के चित्रात्मक प्रदर्शन कैसे करथन, साथ ही समझेन कि गणितीय हल कैसे होथे। तो संगवारी हो, यदि जो आप मन ला समझाए के प्रयास करें, अगर आप मन के समझ में आइस होही, तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, अउ घंटा के बटन ला दबाए बर तो बिल्कुल ही झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा है कि जब भी मैं आप मन बर ये चैनल में वीडियो अपलोड करहूँ, ओकर नोटिफिकेशन सबसे पहली आप मन ला मिलही अउ आप मन वो वीडियो ला सबसे पहली देख पाहू। साथ ही प्रयास करहू कि मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ में पढ़ैया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिंकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नहीं पढ़ सकय अउ न ही वो मन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो प्रयास करहू आपके माध्यम से अउ मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा ह निशुल्क रूप से प्राप्त हो सकय। यदि ये वीडियो ला लइका मन के माता पिता मन देखत हव, तो आपसे भी एक निवेदन है कि हमर छत्तीसगढ़ म हजारों लाखों लइका के माता पिता ऐसे है, जेन मन कम पढ़े लिखे हवय। यदि आप मन भी कम पढ़े लिखे हव, तो आपके पास एक मौका हवय कि आप अपन घर म बैठ के अपन लइका ला भी अपन तीर म बैठार के अउ मोर साथ मिल के अउ अपन भाषा म ये गणित जैसे विषय ला आप मन पढ़ सकत हव। साथ ही खुद शिक्षित होके अपन लइका ला भी आप मन शिक्षित बना सकत हव। एकर से का होही, आप शिक्षित होहू, आपके लइका शिक्षित होही, ओकर लइका शिक्षित होही, तो आने वाला जो भविष्य है, ओमा हमर समाज अउ ये छत्तीसगढ़ राज्य एक शिक्षा म बहुत ही अग्रसर रही, एक शिक्षा म बहुत ही अच्छा उनकर परफॉर्मेंस हमन ला देखे ला मिलही। तो ठीक है संगवारी हो, यदि आप मन सीखना चाहत हव तो संकोच करे के कोई बात नहीं है, काबर सीखे के कोई उम्र नहीं होवय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम जय जोहार, जय छत्तीसगढ़।